अरे का हो मोदी चचा, योगी के सथवा लेके चुनाव के माहौल में सिनेमा के तरफ कहवा जात हवा? जानत नइखा का हो अखिलेश बाबू, एगो बड़ा घासो फिल्म सिनेमा में लागल बा जेके देख के तन मन में आग लाग जाई। बतावा हो योगी जी। हाँ हो मोदी जी, वो फिल्म के नाम पुष्पा है, जौने फिल्म में चंदन के लकड़ी के तस्करी के बारे में बतावल गईल बा। बहुते बढ़िया फिल्म बा। तो का हो योगी बाबा और मोदी चचा, हमहू चली तोहन लोग के साथवा फिल्मिया देखे? नहीं हो अखिलेश बाबू, हमारे पार्टी के लोग असमर्थक का कहिए, एकदम सरे पर चुनाव बा। कहिए ये दोनों का तो मिलल जुलल सरकार बा, तोहे तो वैसे वोट मिले के आशा नहीं थे। हमें जौन जीते के आशा बा ओहू के छोड़ा देवे वाला का। पुष्पा पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे थे क्या? फायर है मैं, फायर।